उनको 4 गो बेटा रहे, 4 गो। हाँ सुनी, ता कुछ दिन बीतल तब बुढ़िया सारा राज पर अपना बेटा पुतोह के दे देलक, भाई तू सब अब रह खो पी अपना बढ़िया से, हाँ रह, झंझट दूर कर, जे बस ले ले। आ लेके जब बुढ़िया के दे दे सारा धान, तब बेट पोतोहिया सबके बाजी मिल गए। तब पोतोहिया बुढ़िया के हरदम बोलते बोलते को हालत खराब कर दे, कभी झगड़ा कभी लड़े, कभी झगड़ा झगड़ा बहुत तरह के बात कहे। तब पहले तो पोतोहिया लड़ रहा है, अब बाद में जब कुछ दिन बीतल तब पोतोहिया के साथ बेटबो लड़े लगे। अब एक जगह शिव चर्चा होत रहे और सब कोई शिव चर्चा में बैठ के दया मांगत रहे, हंसत बोलत रहे, बतियावत रहे। अब बुढ़िया करम पर हाथ धर के सोचत रहे। ओहि में से बहिन कहली कि काहे चाची काहे से मुंह बना के बैठल है, का बात है बोला। अच्छा का कहे दीदी तोरा से, पहले तो पतोहिया लड़बे कर रही, अब सच से बेटो लड़ रहे, अब हम का करियो, बस इतना बात है। तो बहुत सम्मान इज्जत बढ़ जेतो, तो उपाय बताओ का, जहिया मार्केट में कर्जा पूजा करके बड़का पेटी वो ले लिया, हाँ एगो बड़का पेटी ले लिया आ घर में जाके रख दिया आ 2 4 गो 10 गो ईटा डाल दिया आ ताला मार दिया, लॉकर लगा दिया। हाँ आ जब रात हो ना तब खाली बसों के ढुनमुनाई है आ खाली गिनी है कि 10,000 20,000 30,000 40,000 5,000 1 लाख 2 लाख 3 लाख, खाली पैसा गिनते रही है, खाली पैसा गिनते रही है। तो कुछ दिन का बुढ़िया के गिनतला भइल तो छोटकी पतोहिया कुछ काम करके आंगनों से बाहर गइल के गांव में तो बड़का बड़का आंगन रहेला, बड़का बड़का दुआर रहेला। हाँ तब जखन देख काम लगा रे बुढ़िया मम्मी बाप रे बाप, मैया मम्मी बाप रे बाप कितना पैसा रखे, रात के लेके गिरे 10,000। अब पतोहिया के देखे बुढ़िया और जोर से गिने लग रही, 10,000 20,000 30,000 40,000 5 लाख 10 लाख 20 लाख। तो कहे बाप रे बुढ़िया कितना पैसा रख ली भाई। हाँ तो वो दूसरा पहलकी छोटकी कह दूसरकी के ए दीदी जाना हो अपने गोतनिया से, बुढ़िया बड़ा पैसा रख भाई तू झूठ बोला, बुढ़िया बोल खा के ठीक है ना, बुढ़िया कहाँ से पैसा रखतो। अच्छा नहीं जी थोड़ा सुना दे। तो वो गए दूसरकी के, जब कान लगा सुन ला बुढ़िया फाफर पर लकड़ी के दरवाजा रहे, फाफर पर देखत रहे, 2 गो गेली सर, अरे बुढ़िया कस के गिने लागल कि 1 करोड़ 2 करोड़ 5 करोड़ 10 करोड़। अब बक्सा में ढूंढना है पैसा तो रहे है ना, ऐसे करते सब गोतनिया के सुना दिलक। ऐसे करते करते चारों गोतनिया के गोतनिया मिलके सुना दिलक। तब क्या होता है, जब सुना दिलक तो वो औरतिया सब हो जाएगा सुन ना, हाँ ठीक है। और रतिया सन अपना मर्दाना से कहते रे जी मम्मी बड़ा पैसा रख ले रोज गिना हथिन। अरे बे मम्मी पास पैसा कहाँ से थे, एको तो है ना, तो अपने आन पर गमा रही, वो पैसा कहाँ जाते। अच्छा ना जी तो विश्वास ना हो, चलो सुना दे। तो छोटका बेटा गले तब बुढ़िया 10,000 20,000 30,000 40,000 5 लाख 2 लाख 10 लाख 20 लाख पूरा गिने लागल। और ऐसे करते करते चारों बेटा बा आ चारों पतोहिया सुन लेना सन। अब जब सुन लेना सन तब बुढ़िया के जिए के 5 बरस, बुढ़िया जियल 20 बरस। कोनो अरे मम्मी जी अरे तेल लगाते हैं, कोनो वो गोड़ में तेल लगावे लागल पतोहिया, कोनो वो हाथ में तेल लगावे लागल, कोई माथा मारे लागल, कोई शैम्पू से शैम्पू मंगेलक टेम्पू से कि मम्मी जी के लगा लगा के धो धो के नाम हो जाई। अब जे बुढ़िया के जिए के 5 बरस, तब बुढ़िया जियल 50 बरस। सब मिल के सेवा करे लागल। और जब सेवा करते करते जब समय आ गई तब बुढ़िया मर गई। जब बुढ़िया जब मर गई तब बेटवा सब अरे काले चिंता ना, मम्मी बहुत धन रख ले, धूमधाम से टेंट पेंट। आप लोग घबरा देते हैं, टेंट के बाद पेंट हम कह देते हैं, कोई टेंट टेंट गराता है, पेंट से पेंट होता है, हम लोग घबरा देते हैं। तो पूरा टेंट वेंट गिरा के तो छोटके पते करने का जी काहे चिंता कर रहा है। अरे धनवा तो हम लोग बाद में बांट ले भाई, अभी पहले सब मिल के मम्मी के बने के काम क्रिया कर दा, अब बाद में हम लोग मिल के बांट ले भाई, तो भाग रहे धनवा। और छोटकी कहल गई आ सब पतोहिया माने गोतनिया सब मान गली। अब बुढ़िया का पूरा टेंट उंट गिरा उड़ा के पूरा जनरेटर उटर धूमधाम से आजा बजा लगजा लगा के धूमधाम से काम क्रिया कर दिला सर। आ जब बंटवारा घरे आइल, जब वो बेटवा कह हम ले आएम, हम ले आएम, हम ले आएम, तो चल रही पहले बक्सवा के तलवा टूटी तब ना बटवा सो। तो सारो बेटवा बक्सवा में 4 गो हैंडल रहेला, 2 गो एने से और 2 गो ओने से। हाँ, तो लगे सब बेल से उठा, जब बक्सवा उठा के तो लगे के मम्मी लगे ना, हेलो बेटवा कह रही बाप रे मम्मी लगे खाली सोनवा के सिकवा रखले है, बड़ी भारी लगे भाई, बहुत भारी लगा है। अब हम तो चारे बेटवा ठेका के आगे में लिया दलसन, तो कहू कह के हम चला तुरम, तो चुप जगनपुरा में गांव के पंचायत बिटोर दे। हाँ, तो जगनपुरा गांव में पंचायत बिटवा गई, अब पंच के सामने बक्सा टूटी, सब आपस में लड़ रहे सर, तो पंचे बैठा दिया, तो पूरा पंच के दूरा में पेटी लाद के फेर गए। बाप रे बाप, मम्मी लगे 2-4 बोरा सिक्के खाली रख ले रे। और जब बाहर गए बक्सा टूटले तब निकल में से 4 गो ईंट आई हो दादा। तो बुढ़िया हमनी के सबके ठग लेल कही बाबू, बुढ़िया के जिए का 5 बार, बुढ़िया जी ले 50 बार, और सारा मेहनत पर पानी फिर गए। तो पहला ही सबके सुना दो, सबको पैसा चाहिए थे। हाँ, हाँ। कोई ना कर। तो छोड़ के कहे ना, जान लिया, छोड़ के ना दीदी, हमरा के मम्मी सीख दे के गलती ना कि हम लोग भी अगर ऐसे करम तो हमरो बाल बच्चा हमारा बेटा पोतो हमरो ऐसे ही करत, तो हम लोग भी माता पिता के सेवा करम तो हमरो बाल बच्चा हमरो के सेवा बुढ़ारी में करी। तो मम्मी जी एगो बहुत बड़ा सीख दे के गलती ना। तो जैसा वो बेटा बुजुर्ग के बुद्धि खुलल वैसे पूरे संसार के बुद्धि खुले। तो प्रेम से भगवान है की।